सिवान के पूर्व सांसद ओम प्रकाश यादव के करीबी और वहां के निजी सचिव मनोज कुमार गुण के दिल्ली भाजपा एगो बड़ा जिम्मेवारी दिले बिया। जी हाँ, रउआ के बता दी कि मनोज कुमार गुण जौन बानी वहां के सिवान जिला के रहे वाला हई। वहां के दिल्ली में नई दिल्ली जिला के जिला अध्यक्ष अनुसूचित जनजाति मोर्चा के बनावल गईल बा और जब ई सूचना वहां के करीबी लोग तक पहुंचल ह, जिला में पहुंचल ह, तो जिला में काफी हर्ष के माहौल बा। जी हाँ, रउआ के बता दी कि जौन मनोज कुमार गुण जी बानी वहां के पूर्व सांसद ओम प्रकाश यादव के निजी सचिव रहल बनी। ओकरा अलावा अपना यहाँ से जाए वाला जौन भी मरीज बाने जौन एम्स में जाके इलाज करावे लें ओकर मदद करे खातिर जानल जानी। वहाँ दिल्ली में हर एक तरह के व्यवस्था यहाँ के द्वारा करावल जाला और कोनो भी मरीज के कोनो प्रकार के परेशानी ना हो ओकर ख्याल आज भी रखल जाला। तो ये जब बड़ा जिम्मेवारी जौन बा बीजेपी दिल्ली वहाँ के सौंपले बिया नई दिल्ली जिला के अध्यक्ष बनावल गेल अनुसूचित जनजाति मोर्चा के त बधाई त बनता।